आज राकेश लाल सर के थ्रू से डीसी को आवेदन दिया ताकि सीएम तक जा सके। और यहाँ से नहीं रुकेंगे हम लोग। यहाँ के बाद हमारा जहाँ जहाँ टीम चलता था, विष्णुदेव सर जहाँ जहाँ काम करते थे, हर जगह हम हड़ताल करेंगे, ताकि ये साजिश है। ᱡᱩᱫᱤ ᱱᱩᱭ ᱮᱴᱮᱠ ᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱫᱤ ᱱᱩᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱰᱟᱨ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱚᱠ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱡᱮ ᱥᱟᱢᱟᱱᱭᱚᱛᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱞᱩᱴᱯᱟᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱛᱚ ᱞᱩᱴᱯᱟᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱨᱮᱫᱚ ᱠᱩᱢᱵᱽᱲᱩ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱥᱟᱢᱟᱱ ᱠᱚ ᱤᱫᱤᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱭ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚ ᱨᱤᱠᱟᱹ ᱠᱮᱫᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱠᱟᱹᱦᱤ ᱱᱟ ᱠᱟᱹᱦᱤ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱡᱤᱥ ᱜᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ दुख में आंसू बहाते हैं तो आपके दर्द को बांटने के लिए भी ऊपर वाला किसी को भेज देता है। वैसे ईश्वर के दूत, भगवान के दूत बनकर आप सभी लोग विष्णुदेव मुर्मू का हक की लड़ाई लड़ने, प्रमिला हांसदा के हक की लड़ाई लड़ने आज यहाँ धरना प्रदर्शन। ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ, ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱟᱲᱟᱝ ᱨᱮ ᱟᱛᱟᱝ ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱯᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱢᱟᱦᱫᱮᱨ ᱦᱤᱞᱳᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱧ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱯᱮ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱡᱮ ᱡᱟᱢᱛᱟᱲᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱰᱤᱥᱤ ᱚᱯᱷᱤᱥ ᱠᱚᱢᱵᱟᱭᱤᱱᱰ ᱵᱤᱞᱰᱤᱝ ᱴᱷᱮᱱ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱢᱤᱴᱤᱝ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱫᱟ, ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱫᱚ ᱵᱤᱥᱱᱩᱫᱮᱵ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱮᱠᱴᱚᱨ, ᱰᱟᱭᱨᱮᱠᱴᱚᱨ, ᱨᱟᱭᱴᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱮᱫᱮ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱩᱱᱤ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟ ᱠᱟᱛᱮ ᱱᱮᱭᱟᱭ ᱥᱮ ᱥᱟᱹᱨᱤ ᱨᱮ ᱩᱱᱤ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱳᱥᱤ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ, ᱩᱱᱤ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱮᱫᱮᱭᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟ ᱠᱟᱛᱮ ᱵᱚᱱ ᱥᱟᱵ ᱦᱚᱪᱚ ᱠᱚᱣᱟ, ᱥᱟᱵ ᱠᱚᱣᱟ ᱵᱚᱱ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱸᱰᱮ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱚᱨᱛᱟ ᱠᱟᱱᱟᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱡᱚᱱ ᱡᱟᱜᱨᱤᱛᱤ ᱢᱚᱧᱪ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱨᱟᱠᱮᱥ ᱞᱟᱞ, ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱱᱮᱛᱨᱤᱛᱵ ᱛᱮ ᱥᱮ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱟᱹᱭᱩᱨ ᱛᱮ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱵᱤᱢᱚᱞ ᱦᱟᱸᱥᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱶᱛᱟ ᱥᱩᱥᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱚᱨᱛᱟ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱩᱱᱤ ᱦᱚᱸ ᱱᱚᱰᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱚᱱᱟ ᱢᱤᱴᱤᱝ ᱨᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ, ᱯᱟᱞᱮ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱸᱰᱮ ᱜᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱨᱟᱠᱮᱥ ᱞᱟᱞ ᱡᱤ, ᱩᱱᱤ ᱪᱮᱫ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱵᱚ ᱟᱸᱡᱚᱢᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱥᱢᱟᱨᱴ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱵᱷᱤᱡᱽ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱨᱮ ᱵᱤᱥᱱᱩᱫᱮᱵ ᱢᱩᱨᱢᱩᱭ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱ ᱥᱤᱱᱤᱭᱟᱨ ᱞᱤᱰᱟᱨ ᱪᱮᱫ ᱮ ᱢᱮᱱᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢᱟ᱾ ᱟᱯᱮ ᱴᱷᱮᱱ ᱟᱨᱫᱟᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱮᱦᱚᱵ ᱠᱷᱚᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱵᱮᱜᱚᱨ ᱛᱟᱵ ᱛᱮ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱛᱟᱭᱚᱢ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱹᱭ ᱵᱟᱲᱟᱭ ᱦᱚᱪᱚᱧ ᱯᱮ᱾ विष्णुदेव मुर्मू को इंसाफ दो। इंसाफ दो, इंसाफ दो। विष्णुदेव मुर्मू का हत्यारों को तुरंत गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। विष्णुदेव मुर्मू के परिवारों को मुआवजा दो। मुआवजा दो, मुआवजा दो। झारखंड सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। झारखंड सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। बेइज्जत जामताड़ा थाना प्रभारी होश में आओ। होश में आओ। इसी महीने जून में 13 तारीख को भाई विष्णुदेव मुर्मू का गोड्डा के पोड़ैया हाट में गोली मारकर हत्या कर दी जाती है। विष्णुदेव मुर्मू एक 30 वर्षीय बालक ही नहीं, बल्कि वह संथाली फिल्म जगत से जुड़ा हुआ एक उभरता हुआ कलाकार था और अपने माध्यम से सैकड़ों लोगों को रोजगार देने का वो जरिया बना था। आज वैसे युवाओं की हत्या कर दी जाती है और अब तक अपराधियों को गिरफ्तार नहीं किया जाता है। इस षड्यंत्र में जितने अपराधी शामिल हैं, उनको गिरफ्तार नहीं किया गया है। हम लोग इस मंच के माध्यम से, इस धरना प्रदर्शन के माध्यम से मांग करते हैं कि विष्णुदेव मुर्मू के हत्या में शामिल सभी अपराधियों को गिरफ्तार कर उनको फांसी की सजा दिया जाए। साथ में उनके परिवारों को 20 लाख रुपए मुआवजा की भी हम मांग करते हैं। वहीं पिछले अगस्त महीने में 13 तारीख को चंद्रडीपा पंचायत के जीतपुर गांव में 8 वर्षीय आदिवासी बच्ची की भी बलात्कार कर हत्या कर दी जाती है। अब तक उसके दोषी को फांसी की सजा नहीं हुई है, अब तक उसको सजा नहीं मिला है और न ही उस परिवार को मुआवजा मिला है। हम उसके हत्यारों को फांसी की सजा की मांग करते हैं और प्रमिला हांसदा के परिवार को भी 20 लाख रुपया मुआवजा देने की झारखंड सरकार से मांग करते हैं। आज धरना प्रदर्शन किए हैं, अगर त्वरित इस पर कोई कार्रवाई प्रशासन के द्वारा नहीं किया जाता है तो हम लोग सड़कों पर उतरकर रैली और जामताड़ा जिला बंद करने का काम करेंगे। ᱤᱧ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱚ ᱵᱤᱢᱚᱞ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱠᱟᱱ ᱛᱤᱧᱟᱹ, ᱤᱧ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱠᱟᱨᱡᱚᱠᱚᱨᱛᱟ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ ᱫᱟᱫᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱪᱮᱫ ᱦᱩᱭᱱᱟ? ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱦᱩᱭᱱᱟ ᱡᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱ 13 ᱡᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱨᱮᱱ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱠᱟᱞᱟᱠᱟᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞᱤ ᱨᱮᱱ ᱦᱤᱨᱳ ᱦᱚᱸᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱯᱷᱤᱨ ᱥᱮᱨᱮᱧ ᱥᱤᱠᱟᱹᱨᱤᱭᱟᱹ ᱦᱚᱸᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱚᱱᱚᱞᱤᱭᱟᱹ ᱦᱚᱸᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱮᱢ ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱡ ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞ ᱡᱚᱜᱚᱛ ᱨᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱜᱮᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱥᱢᱟᱨᱴ ᱵᱷᱤᱡᱚᱱ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱨᱮᱭ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱚᱱᱟ ᱯᱷᱤᱞᱰ ᱢᱮᱱᱮᱡᱟᱨ ᱞᱮᱠᱟᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱜᱳᱰᱰᱟ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱚᱲᱮᱭᱟᱦᱟᱴ ᱛᱷᱟᱱᱟ ᱪᱷᱮᱛᱨᱚ ᱨᱮ ᱵᱤᱦᱟᱨ ᱠᱷᱚᱡ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱚᱯᱨᱟᱫᱷᱤ ᱠᱚ ᱴᱷᱩ ᱜᱚᱡ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱨᱮᱜᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱫᱷᱟᱨᱱᱟ ᱯᱨᱚᱫᱚᱨᱥᱚᱱ ᱫᱚᱦᱚ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱢᱟᱫᱽᱫᱷᱚᱢ ᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱵᱟᱝᱢᱟ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱫᱚᱠᱚ ᱫᱳᱥᱤ ᱫᱚᱠᱚ ᱥᱟᱵ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱟᱨ ᱜᱟᱹᱰᱤ ᱠᱚᱦᱚᱸ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱫᱳᱥᱤ ᱥᱟᱵ ᱟᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱡ ᱫᱚ ᱵᱟᱱᱟᱨ ᱟᱨᱦᱚᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱫᱳᱥᱤ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱤᱫ ᱦᱚᱲ ᱛᱮᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱᱰ ᱫᱚ ᱵᱟᱭ ᱟᱸᱡᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱳᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱩᱱᱠᱩ ᱡᱮᱢᱚᱱ ᱚᱵᱤᱞᱚᱢ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱥᱟᱵᱚᱜ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱸᱧ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱧᱮᱞ ᱠᱤᱫᱟᱹᱧ ᱟᱡ ᱜᱚ ᱵᱟᱵᱟ ᱮᱠᱫᱚᱢ ᱠᱤᱱ ᱦᱟᱲᱟᱢ ᱵᱩᱲᱦᱤ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱥᱩᱞ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱠᱤᱱ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱡ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱮ ᱵᱟᱹᱦᱩ ᱟᱨ ᱵᱟᱨᱭᱟ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱜᱤ ᱟᱠᱟᱣᱟᱫ ᱠᱤᱱᱟᱹ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱟᱨᱛᱷᱤᱠ ᱥᱛᱷᱤᱛᱤ ᱫᱤᱠᱠᱟᱛ ᱦᱚᱸ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱴᱷᱮᱱ ᱟᱞᱮ ᱞᱮ ᱢᱟᱝ ᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨ ᱢᱩᱟᱣᱡᱟ ᱦᱚᱸᱠᱚ ᱧᱟᱢ ᱟᱨ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱦᱟᱛᱭᱟᱨᱟ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱩᱱᱠᱩ ᱡᱮᱢᱚᱱ ᱯᱷᱟᱸᱥᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱟᱡᱟ ᱠᱚ ᱧᱟᱢ, ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱜᱟᱢ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱟᱦᱟᱨᱮ ᱡᱮᱢᱚᱱ ᱠᱚ ᱪᱤᱱᱛᱟᱹᱭ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱡᱮᱢᱚᱱ ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱥᱟᱡᱟ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱟᱨ ᱟᱯᱨᱟᱫᱷᱤ ᱠᱚᱦᱚᱸ ᱢᱚᱱᱮᱨᱮ ᱵᱚᱛᱚᱨ ᱛᱟᱦᱮᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱫᱚ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱱ ᱵᱩᱡᱽ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱵᱩᱡᱽ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱚᱠᱚᱭ ᱫᱣᱟᱨᱟ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱛᱭᱟ ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮ ᱠᱟᱫᱟ? ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮᱫᱚ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱵᱟᱝᱢᱟ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮᱱ ᱜᱮ ᱥᱩᱵᱷᱚᱢ ᱥᱟᱣ ᱢᱮᱱᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱚᱯᱨᱟᱫᱷᱤ ᱠᱚ ᱜᱨᱮᱯᱛᱟᱨ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱥᱟᱡᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱥᱮ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱚᱱᱠᱟ? ᱟᱵ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱚ ᱵᱟᱵᱚᱱ ᱢᱮᱱ ᱦᱚᱪᱚ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱟᱡᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱥᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱯᱷᱮᱢᱟᱥ ᱦᱚᱲᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱦᱚᱲᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱩᱫᱤ ᱱᱩᱭ ᱮᱴᱮᱠ ᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱫᱤ ᱱᱩᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱰᱟᱨ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱚᱠ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱡᱮ ᱥᱟᱢᱟᱱᱱᱚᱛᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱞᱩᱴᱯᱟᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱛᱚ ᱞᱩᱴᱯᱟᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱨᱮᱫᱚ ᱠᱩᱢᱵᱽᱲᱩ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱥᱟᱢᱟᱱ ᱠᱚ ᱤᱫᱤᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱭ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚ ᱨᱤᱠᱟᱹ ᱠᱮᱫᱟ, ᱛᱚᱵᱮ ᱠᱟᱹᱦᱤ ᱱᱟ ᱠᱟᱹᱦᱤ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱡᱤᱥ ᱜᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱨᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱚᱸ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞ ᱡᱚᱱᱡᱟᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱟᱨ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱟᱦᱟᱢᱩᱦᱤᱢ ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ ᱦᱚᱸ ᱥᱟᱱᱛᱷᱟᱞ ᱡᱚᱱᱡᱟᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱢᱟᱱᱮ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ CBI ᱡᱟᱸᱪ ᱦᱚᱸ ᱦᱩᱭᱩᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱮ ᱪᱮᱫᱟᱜ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱚᱛᱛᱟᱪᱟᱨ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱩᱫᱤ ᱱᱚᱝᱠᱟ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱢᱟᱦᱟᱢᱩᱦᱤᱢ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱠᱚ ᱜᱚᱲᱚ ᱟᱵᱚᱱᱟ, ᱛᱚ ᱵᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱭᱛᱮ ᱟᱵᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱩᱵᱷᱚᱨᱛᱟ ᱦᱩᱣᱟ ᱠᱟᱞᱟᱠᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚ, ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮᱠᱚ ᱜᱚᱡ ᱪᱟᱵᱟ ᱵᱚᱱᱟ᱾ नमस्कार, जोहार। मेरा नाम रामू मंडल है और मैं जामताड़ा ज़िला का निवासी हूँ और स्मार्ट विज़न बिज़ में मैं एक प्रमोटर के रूप पे काम कर रहा हूँ। और जो विष्णुदेव मुर्मू थे, तो वे आपके कंपनी में मतलब किस पद पर काम कर रहे थे, किस पोस्ट पर थे? इस पे पद और पोस्ट नहीं होता है, इन पे काम कर रहे थे। वो एक सीनियर लीडर था, स्टार्टिंग था मेरा साथ, स्टार्टअप था उनका। उनका इस कंपनी में काम ही करना नहीं, बल्कि हम लोग का एक मकसद था कि लोगों को, हम लोग को बेरोज़गारी दूर करना है, रोज़गार में लाना है और जो प्रोडक्ट है उनसे बीमारी हटाना है, बीमारी को दूर करना है। इस सिलसिले में हम लोगों ने स्टार्ट किया 2020 से एक प्रोजेक्ट, नया प्रोजेक्ट स्मार्ट विज़न बिज़। और हम लोगों ने आज काम करते करते पूरे झारखंड में काम किया। और इसी सिलसिले में वो साहिबगंज नया स्टार्टिंग हुआ था, तो साहिबगंज उनका अपना क्षेत्र पड़ रहा था, वो गया उस एरिया पे, जिसका जहाँ जहाँ पे टीम पड़ता है, अपना टीम में सपोर्ट करने गया वो। तो वो रहते थे हसडिया में, हसडिया से वहाँ से लगभग 100 या 95 या 130 किलोमीटर पड़ता है। तो मॉर्निंग को निकला, अपना ट्रेनिंग वूनिंग किया। 1:30 बजे तक हमने ग्रुप में फ़ोटो देखा कि हाँ, ट्रेनिंग ख़त्म हो गया। फिर और भी कुछ फील्ड में लोगों के साथ जाके ग्रुप मीटिंग, होम मीटिंग किया होंगे। उनके बाद शोरूम जाने के बाद था, वहाँ के कुछ लोग था जिनको काम करने आने जाने में दिक्कत होती है, तो बाइक के सिलसिले में बाइक देखने गया था, जिसका नाम सैमनेल था और किशुन था, जो उनके साथ थे। उन लोगों से जब मैंने जिक्र किया तो बोला कि सर तो यहाँ से 6, 6:30 में निकल गए। बोले, ठीक है। तो जब धूप की मौसम है, शाम शाम को वो 6:30 बजे, मतलब उतनी रफ्तार में नहीं, हमको लगता है, जहाँ तक हम लोग के साथ रहा है, देखे हैं, वो आराम आराम से बात करते करते फ़ोन में किन्हीं से भी आता होगा। तो आने के क्रम में 9 बजे तक रात में उनकी वाइफ से बात हुई कि मैं गोड्डा पार कर रहा हूँ। तो गोड्डा पार करने के बाद, गोड्डा के बाद एक पोड़ैया हाट आता है, पोड़ैया हाट थाना पार करने के बाद वहाँ एक ढलान है कारूडी बोल के। तो कुछ दूर जाते ही, ढलान में आते ही उनके साथ आज बाइक छीनने का, मोबाइल छीनने का, और जब नहीं, छिनताई में जब वो मोबाइल बाइक नहीं देने के कारण उन दोनों में झगड़ा हुआ, जिसके कारण गोली चला दी। अब ये साजिश के तहत हुआ या किसने करवाया या क्यों करवाया, ये अब पुलिस की कहना है। जब गिरफ्तारी हुआ, 24 से 48 घंटे के अंदर एक की गिरफ्तारी हुई, है ना, जिनका नाम कुछ शाह करके हैं, तो वो गिरफ्तारी हुआ जाके बांका जिला का रहने वाला है। तो पुलिस और पुलिस अधीक्षक महोदय का कहना है कि ये छिनताई है और कोई साजिश नहीं थी और इनके तरफ से हुआ। लेकिन हमें एक डाउट होता है कि आखिर वो बंदा को बिहार के लोगों ने छिनताई के क्रम से मर्डर हो गया, ये समझ में बिल्कुल नहीं आ रही। इसके लिए हम लोग धरना प्रदर्शन कर रहे हैं। जो भी उनका हत्यारा होगा, और जितना मेरे दम में सांस है, तब तक मैं इसके लिए लड़ता रहूँगा कि उन लोगों को फांसी दे। और ये साजिश हो या छिनताई हो, जो भी हो, इनको पूरा पर्दाफाश हो कि मैटर क्या है। इनके लिए हमने यहाँ जामताड़ा में आज देखा जाए तो झारखंड मंच है, तो यहाँ के बैनर तले हम लोगों ने आज राकेश लाल सर के थ्रू से डीसी को आवेदन दिया ताकि सीएम तक जा सके। और यहाँ से नहीं रुकेंगे हम लोग। यहाँ के बाद हमारा जहाँ जहाँ टीम चलता था, विष्णुदेव सर जहाँ जहाँ काम करते थे, हर जगह हम हड़ताल करेंगे, ताकि ये साजिश है या गांव घर का साजिश है या किसी भी मैटर का साजिश है या कोई दोस्ती साजिश है, जो भी हो, इनका सामने आना चाहिए कि इनका हत्या क्यों हुआ और कैसे हुआ। तब तक हम लोग रुकेंगे नहीं दोस्तों। आज ये स्मार्ट विजन बिज उनके परिवार के साथ और उनके साथ सदा रहेगा जब तक हम जिंदा हैं। स्मार्ट विजन बिज हमेशा रहेगा। परिवार को कोई कष्ट होने की जरूरत नहीं आएगी, नौबत नहीं आएगी सर।